मच्छीअ जो शिकार करण वारे कुंडो लॻायो पाणीअ में ऐं मच्छी कुंडो वात मिधी छॾियो, फासी पई। हाणे डोर पकड़ियल हथ में, उहा हेॾे होॾे भॼी रही आहे सूर जे करे। मच्छीअ वारो खिली चवंदो आहे शिकारी, जेतिरी बजरो करणी आहे करे वठि, डोर मुंहिंजे हथ में आहे। मां जीअं डोर खे छिकींदुमि, ईंदीअ तूं मूं वटि, ईंदी भॼरुग बेकार आहे। हीअ सम्झाइण जे लाइ मिसाल आहे। असां केतिरो बि भॼरुग कयूं, कलाबाज़ियूं कयूं, कुझु बि कयूं, असांजी लगाम असांजे रब जे हथ में आहे। उन चाहियो मरी ढेर थी वेंदासीं, कुझु हथ न ईंदो, बसि ईमान सलामत रहे। फूफा करणु, तकबुर करणु ऐं बेबाकी मतिलबु गुनाहनि में ख़तरो हूंदो आहे, किथे अलाह न करे ईमान बर्बाद न थी वञे। ईमान जी फिक्र बानी खे हुजणु घुरिजे। ईमान आहे त सभु कुझु आहे, ईमान न आहे त पोइ कुझु बि न आहे। अलाह करे असां ईमान ते दुनिया मां रुख़्सत थी वञूं, आफ़ियत सां गॾु। हिकु लम्हे जे किरोड़े हिसे जेतिरो बि ईमान असां खां परे न वञे।